गईनी भोरी के तरतिया मरल फतारी ऐसे झोरी के तबियत भइल बा खराब हमर ठोड़ी के तरतिया मरल फतारी ऐसे झोरी के तबियत भइल बा खराब हमर ठोड़ी के दर्द से राजा जी हो कमर लागे चोई डॉक्टर से कहया के गाथे रोज सुई कितना दिन बाद रातू दिलू एक बेरा ओहू में करतारू एतना बखेरा आज के बाद बोलब नहीं ब्लाउज के छोड़ी के ब्लाउज के छोड़ी के तरतिया मरल फतारी ऐसन झोरी के तबियत भइल बा खराब हमर ठोड़ी के तरतिया मरल फतारी ऐसन झोरी के तबियत भइल बा खराब हमर ठोड़ी के ओठ बड़ कुटले खाए जास्त नइखे खाना बड़ कसाई कुल देवक दीवाना एक टिकल रात भर रह जइबू तका होई टाइम बितावता